डिम्पल, छोरी का रो रो के बुरा हाल हो रहा है, अर मेरे पै देख्या कोनी जांदा। तो मैं के करूँ मौसा, थाने में जा, इब तो दहेज के पीसे कोनी ल्यो, अर वा छोरी तोड़ के गेर राखी, उसका भी तो बदला लेणा है। भाई डिम्पल, ज्यादा शर्मिंदा ना करै मन्नै, मेरा घर का टिब्बा हो लिया अर छोरा की बहू छोड़ के चली गई। मौसा, इब शर्मिंदा तू मन्नै करै है। हाथ जुड़वा ले, तू बिचौलिया है, सुलझवा दे किसे तरह इस मामले नै, तेरी तो मान्ने जांगे। मौसा, तन्नै मानी थी मेरी बात, न्यू बोल्या केस करूंगा, अर मन्नै तेरे ती के कही थी, ये छोटी मोटी बात सै, मान जाएंगे, आपे हो जाएंगे फैसले। ना, मैं तो केस करूंगा, कर ले इब। डिम्पल, किसे तरह छोरी नै घलवा दे, हम कदे भी नहीं जावांगे। मौसा, तन्नै मेरी मानी थी, अक इब केस ना करै, इब वे कोनी मानदे। तेरे तै वो घर छैनी कोनी, तू एक बार भिजवा दे, हम सारे केस उल्टे ले लेंगे। ना मौसा, इसा काम कोनी करूं। उसकै चार आंगली फेर लागी, तै तो फेर धोतनी ठा के खड़्या हो जागा, अक मेरी छोरी कै मार दी। अरे भाई, मेरै दाऊं दाऊं समझ में आगी, मैं किम्मे कोनी कहूँ, चाहे तू लिखित में ले ले, जै उड़ै वा मर भी गई ना, फेर भी हम नहीं आवांगे। मौसा, मेरे हाथ तै पतंग की डोर छूट ली, इब जो करणा है ना, तू कर या तेरी छोरी करो, मैं किम्मे नहीं कर सकदा। चाह पीणी है तो बणा के ल्या द्यूं। बस भाई। जद कही ना थी मन्नै मान जाओ, जद तो ना माने, बोले ना केस करांगे। चाची, किस तरह आणी हुई? राजू होर कै आई थी मुकाण, मन्नै सोची तेरे तै भी मिलती चलूं। ठीक करया चाची, आगी तो। आए रजनी, तू तो बहुत करड़ी है, तन्नै बाळकां की भी याद कोनी आंदी? कितने दिन हो गए तन्नै आड़ै आई, तेरा जी कोनी बळदा? याद तो घणी आवै चाची, फेर मेरे बाबू तै ऊपर होके क्यूकर जां? बेटी, घर तो तन्नै बसाणा है, तू सोच दी। बस चाची, होगी छो छो में गलती। आ चाची, वे बाळक मिले हैं कुया? तन्नै के बाळकां की चिंता है, क्यूं फॉर्मेलिटी करण लाग रही है? चाची, इसी कोई माँ है जिसकै बाळकां खातर तकलीफ ना हो? फेर मजबूर हूँ, किसनै कहूँ? ठीक है बेटी, नू ना करै, जी करा करूँ के तन्नै ले जाऊँ? ए चाची, कती अड़ियल है, कोनी मानदा। मेरे पापा नै तो नू भी कह ली, अक मैं लिख के द्यूं, चाहे मेरी मर ज्या फूक दियो, हम किम्मे नहीं कहवांगे। फेर कती ना मानदा। सै तो बेबे इसा ए, जिकरा करके देखूंगी, मान जा तो। इब तो मैं चालूं हूँ, अर गाड़ी आळे बाट देखदे होंगे। चाची, चाय बना द्यूं? ना, ठीक है। ठीक है चाची। बेबे, के सोचा हो बजरंग की बहू के बारे में? बेबे, सोचणा के था, घणे बेरे आ लिए, अर मन्नै तो छोरे नै घणा ही कह लिया, बेटा जाके लिया, फेर कहणा मानदा तो कोनी। बेबे, तू मना, तेरा छोरा है, के तेरे ऊपर होके जावैगा? बात तो बेबे तू सही कह है, छोरा मेरे तै बाहर तो कोनी, फेर मैं जिकरा करूँ नी, उसे टेम हाथ जोड़ जे है। न्यू कह बेबे, बस यो काम ना कह माँ, और चाहे कुछ भी करा ले। उस बहू तै जमा छिक रह्या हो छोरा, उसके ड्रामे देख देख के ना। अरे तो बावली, बाळकां की जिंदगी तो देख तू, माँ बिना किसके बाळक पळै हैं? बेबे, बात तो तू ठीक कहवै है, माँ बिना बाळक कोनी पळदे। बेबे, घणी दाब भी कोनी देई जांदी। आजकल बाळकां का कोई भरोसा कोनी, के बेरा के सोच जावैं। बात तो तेरी ठीक है, पर रजनी भी दुखी हो रही है बेबे। बेबे, ल्याओ तो थारी सलाह है, ना ल्याओ तो थारी मर्जी। बाबू। हाँ भाई। कद ताईं चालेगा नू? क्या हो गया? या छोरड़ी मर जाएगी रो रो के कुइयां। फिर मैं के करूं भाई? तेरे आगे कै बार तो जा आया उनकै धोरै। किमे तो समाधान काढना पड़ेगा बाबू, नू कोनी रह जावै। मेरे समझ में कोनी आ रही भाई, उरै नै या बहू रूस के चली गई। बहू तो जाण के गई सै, इसकी बहस की मारी। ना माँ, आपे कोनी लिकड़ी वा, आपियां नै काढी है। जद वा थारे स्यामी बोली, तो मेरे बर्दाश्त कोनी होई। क्यों, बजरंग क्यूकर बर्दाश्त कर लेंदा? उसका भाई कोनी था? अक उसकी माँ तै उल्टी कोनी बोलै थी या? अर ऊँ भी, बाबू नै तो रजनी खूब चढ़ाई है, बेटी खुली चाल, तेरे पीछे तेरा बाप खड़ा है। नू महसूस करवा दिया रजनी तै, अक तेरे बाप तै ऊपर किम्मे कोनी। तू जो करेगी, वो ही आखिरी होगा। काम कै हाथ ना लाइए, किते बाहर ना जाइए, इब माँ भुगतना तो पड़ेगा। अरे इब मैं के करूं, गलती मान तो ली। गलती माननी काम तो कोनी चाले बाबू, अगले नै समझना पड़ेगा। अर जिस तरह तू ठावै था अर उसनै घर तै लियाया करदा, उस तरह इब छोड़ के भी आण की हिम्मत राख। अरे छोड़ तो आऊं, कदे राखै ना अगले। स्याणा, वो तो पाछे की बात सै। एक बै जा तो आ तू, पाँ पकड़ लिए बटेऊ के, वो भी तो पैर पकड़ के ले गए थे इसने। ठीक सै, तो बुला रजनी ने। रजनी ए, ए रजनी। के माँ? चल बेटी, छोड़ आऊँ तन्ने तेरे सासरे। के हो गया? कुछ ना बाबू। कपड़े घाल ले बेबे तेरे। बेटी, पार तो उड़ते पड़ेगी। मेरे तो समझ में आगी, और तन्ने भी समझना पड़ेगा। और बेटी, तेरा